मित्रों नमस्कार। कैसन वानी रहुआ सब का हाल चाल बा। हम रहुआ के फिर से कुछ अहम और मुख्य जानकारी दे रहल बानी जौन रहुआ सबके काम आई। सब जरूरी बा सुनल। प्रधानमंत्री मोदी जी पिछले 2 दिवसीय दौरे पे बिहार आयल रहन, लेकिन बिहार अलन तो बिहार के का दिलन ई महत्वपूर्ण बा। और जौन उनकर वादा रहल का वो वादा निभैलन ये भी महत्वपूर्ण सब कोई के जानल बहुत जरूरी बा। और बिहार वासी के खास करके चूंकि बिहार में चुनाव आ रहल बा, अगला 5 महीना बाद चुनाव हुई तो चुनाव में काका पूरा खाका बा, कैसे बीजेपी जीते के प्लान बनले बा, ओकरा बीच में प्रधानमंत्री की जो योजना बहु कहाँ तक काम होता है जानल जरूरी बा। प्रधानमंत्री कल विक्रमगंज के मंच से कहलन कि रघुकुल रीत सदा चली आई, इस लाइन के बाद प्राण जाई पर बचने न जाई। जो प्राण जाई पर बचने न जाई ई जोन वाक्य बड़ुए ओकरा के दोहरावलन अपन पिछला महीना जो 24 तारीख के रैली भेल रहे, तो वह रैली में वहां के आके कहले रही कि जब आतंकी हमला जो 22 के भइल बा तो 24 के बिहार में कार्यक्रम रहे, पहलगाम में जो हमला भइल तो ओकरा पर सब कि मिट्टी में मिला देंगे, जो बची खुची जमीन है आतंकवादियों को हम मिट्टी में मिला देंगे, ये वादा करके गेल रहन। और एक बार अलन कल 30 तारीख के तो विक्रम कलन हमने वादा पूरा किया, मतलब प्राण जाई पर बच न जाई। रामचंद्र जी के चौपाई को लेकर के, तुलसीदास के चौपाई के लेकर रामायण के तथ्य उदाहरण देकर ही पेश कैल। तो ये बात तो मोदी जी ठीक बा कि प्राण जाई पर बच न जाई, जो आपने कहा वो किया। लेकिन आप और काकर हुआ कहले रही चुनाव में आके, पिछला जब तीसरा चुनाव हुआ जीतनी तो 2014 में का कहनी, 19 में का कहनी और फिर 24 में का कहनी, इहो आदत याद रखे के चाहिए ना। वह जहां जहां गईनी, जब वह पिछला बार आयल रही रोहतास जिला में तो वो इलाका में आकर वह वादा के ले रही कि डालमिया नगर प्लांट फैक्ट्री के हम चालू कर दे। का चालू भइल? आज तक ना भइल। वैसे ही रहुआ वादा कैनी बिहार में जहां जहां गईनी, पश्चिमी चंपारण में गईनी तो कहनी कि हम शुगर मिल चालू करब। का शुगर मिल आज तक चालू भइल? इहो देखे के बाद बरौनी में गईनी वजह वादा कैनी। तो बिहार में जितना प्लांट लगभग बंद रहल उस सब बंद प्लांट के जहां जहां गईनी वजह वादा कैनी, लेकिन आज तक ऊपर ना पूरा भइल। तो वो हमें प्राण जाई पर बच न जाई वाक्य कहाँ बा, इहो ध्यान देवे के जरूरत बा। और बिहार के जनता के पर सोचे के गौर करे के बा। ठीक बा, देश के रक्षा कल जरूरी बा, वही खातिर के कमान दिहल गइल बा। देश के रक्षा करतनी, देश के विकास भी करतनी, सब तो ठीक बा। लेकिन बिहार के परिप्रेक्ष्य में अगर हम बात करी तो का ओकरों के तो पूरा कल दौड़ बा ना। अब आप देखिए कि पूरा 3429 फैक्ट्री बिहार में रहे और आज की डेट में का बा कुछ नहीं खे। रुआ पर ध्यान दी। मढ़ौरा सारण में रेल कर, मढ़ौरा सारण में अगर जाए तो मार्टिन टॉफी फैक्ट्री रहे। मार्टिन टॉफी बहुत बड़ा नाम रहे 1990 में। वो आज तक 1904 में वो पहला ओजा के जन बा भइल रहे स्थापना, लेकिन आज तक कुछ चालू ना भइल। अब सोची उससे किसान डायरेक्ट जुड़ल रहन। 1904 में उजे मढ़ौरा में चीनी मिल रहे, पहला चीनी मिल, आज बंद बा। 20,000 किसान मार्टिन टॉफी और ये सब दोनों से प्रभावित बा। डायरेक्ट किसान के दूध जात रहे, जना में टॉफी बनत रहे, चीनी और दूध ये जे बिहार से जात रहे मढ़ौरा छपरा से, तब जाके वो मार्टिन टॉफी बनत रहे और पूरा ओकर देश दुनिया में नाम रहे, बिक्री होत रहे। वो आज तक बंद बा, चालू ना भइल। सब वादा राउर रहे, तो वादा याद दिलाओ तनी। 1984 से डालमिया नगर कारखाना बंद बा। पिछला बार रवैनी तो वादा कनी और बहुत देता वादा कर, लेकिन आज तक वो फिर से पूरा ना हो पाई। 1933 में मुजफ्फरपुर शुगर मिल के स्थापना भइल रहे। 1997 से बंद बा। 1800 लोग के रोजगार रहे, आज तक चालू ना भइल। फतुहा औद्योगिक क्षेत्र में 1968 में 600 एकड़ में 585 फैक्ट्री रहे, मात्र 15 चालू बा। और वो महत्वपूर्ण कार्य है, ट्रैक्टर बनत रहे, अल्युमिनियम के बर्तन बनत रहे, लोहे के सामान बनत रहे, कपड़ा बनत रहे, पीतल के बर्तन बनत रहे, स्कूटर, छड़, सत्तू, आटा, राइस मिल सब उजा बनत रहे। लेकिन आज के डेट में चालू को चुबड़ हुआ तो सत्तू, आटा मिल, राइस मिल, अतने चीज चालू बा। बाकी सब कहाँ गई, के चालू कराई?
20 साल से माननीय मुख्यमंत्री के भी सरकार बा। तब चुनाव आयल बा, चुनाव में हिसाब किताब जनता के लेवे के चाहिए, ये सब याद रखे के चाहिए। मात्र ऊर्जा सोची कि जो इलाका बा वो इलाका में मात्र 15 फैक्ट्री चालू बा, जो ना में छड़ के, सत्तू के, ट्रैक्टर के, अल्युमिनियम के बर्तन की, ये 4 गो चीज बन रहा बा, बाकी सब बंद। अब सोची कितना 585 फैक्ट्री में से मात्र 4 गो 5 गो चालू बा। यह हाल बा बिहार के बड़ा औद्योगिक इकाई के। हम रुआ के बात कही है 28 चीनी मिल में से मात्र 11 चालू बा। ये सब वादा रहे कि हम पूरा करें, कब पूरा करें? चुनाव फिर से आ गई विधानसभा के, लोकसभा भी जीत लेनी, तो प्राण जाई पर वचन न जाई। केवल देश की आतंकी घटना करके, उन्माद फैला के और कहानी रचना रच के जीते की जरूरत नहीं की। प्राण जाई पर वचन न जाई। बिहार के विकास में औद्योगिक डेवलपमेंट क के भी कल जरूरी है। माननीय मुख्यमंत्री जी कहते हैं कि समुद्र नहीं खे बिहार में तो डेवलपमेंट ना हो, तो समुद्र हिले नहीं खे, फैक्ट्री लगवे ना करी, रउआ कह के भी फैक्ट्री ना लगाई मोदी जी, तो ये बिहार के लोग के होई क्या? ये हुई कि बिहार से श्रमिक ट्रेन चलाए, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, वैशाली, मुजफ्फर, बेतिया से लेकर दरभंगा के लोग जाई श्रमिक ट्रेन, एजा से वंदे भारत चला दे, अपन गुजरात में फैक्ट्री लगाए, एजा से श्रमिक जइहन, ओजा फैक्ट्री के लोग मालिक बन के बैठी। ई प्राण जाई जोन बचन न जाई, ई जोन बात बा, एकरा के थोड़ा सा हिसाब किताब से सोचे के जरूरत बा, समझे के जरूरत बा। और अगला बार चुनाव आए तो सबके ध्यान में रख के आई। बिहार के जनता भी सब चीज सवाल अब पूछे के जरूरत बा, क्योंकि चुनाव आ गए, एकरा से डायरेक्ट लाभ हमनी के बा, बिहार के लोग के बा। कब तक दूसरा राज्य में जाके मजदूरी और भिखमंगा के काम करत रह जाने के, ये सब सोचला के जरूरत बा। तो ई जो लाइन बा, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, यहू कार्य में लागू हो रहा बा, एकरो पर ध्यान देवे की जरूरत बा। धन्यवाद। चैनल के लाइक सब्सक्राइब करत रही। रउआ से वादा कर रही कि हम कुछ अलग हट के योजना के बारे में ही फोकस रही और डेवलपमेंट के बारे में, वही पर हमारा ध्यान केंद्रित बा। रउआ सब इस सब विचार करके सुनी, समझी, पूरा वीडियो जरूर देखी, तब सवाल करी। जो कोई नेता बीजेपी के आवे या जो भी सत्ता के कहते कि हम सत्ता के सत्ताधीश हैं, हमरा डेवलपमेंट कराओ, ये सब जरूर पूछे जरूर। धन्यवाद।